लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। नीलाम्बुजश्यामलकोमलाङ्गं सीतासमारोहपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। प्रणवौं पवन कुमार खल बन पावक ज्ञान घन जासु हृदय अगार बसहिं राम सर चाप धर। रामायण आरंभ सुनि आवहु चतुर सुजान। सीतापति के चरण झुक पग बंदि बैठो हनुमान। बिनती कर मुनि नाइ सिरु कह कर जोरि बहोरि। चरण सरोरुह नाथ जनि कबहुँ तजै मति मोरी। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। बोलिए बमलेश्वरी मैया की जय। बोलिए ग्राम के समस्त देवी देवताओं की जय हो। बोलिए ग्राम देवी शीतला मैया की जय हो। परम आदरणीय आज के श्री राम कथा के आयोजन करइया आयोजन समिति के तमाम पदाधिकारीगण, राम कथा रूपी मानसरोवर में बइठ के राम नाम रूपी मोती के चुगइया, हंस के समान नीर क्षीर विवेकी जिज्ञासु और मुमुक्ष श्रोता समाज, ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी, सौंहस, सुनैना अउ कौशल्या बरोबर मोर महतारी मन, राजा जनक और महाराज दशरथ जइसे ज्ञानी और धर्म धुरंधर जम्मो सियनहा मोर ददा मन, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जइसे ऊर्जावान नौजवान भइया मन, सुरती, किरती, उर्मिला, मांडवी और सियाजू के समान मोर मयारू बहिनी मन, छत्तीसगढ़ के धुर्रा माटी म खेलइया, सभा के शोभा बढ़इया, डेहरी के अंजोर करइया, भावी भविष्य के भावी सियान, नान्हे नान्हे बाल गोपाल मन, सम्माननीय साउंड सिस्टम वाले भइया जी, सम्माननीय संचालक महोदय जी, आप जम्मो झन के पौरी म पवन मानस परिवार, ग्राम मकरनपुर, पोस्ट बखत रेंगाकठेरा, तहसील जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के ये जम्मो सदस्य मन के डहर ले आप मन के पौरी म सादर प्रणाम करत हन। एला जेन जगह में हो, तेने जगह ले स्वीकार कर लेवव। परम सौभाग्य के बात हे, अखिल ब्रह्मांड के नायक, जगताधार, परमपिता परमात्मा राम के अपार कृपा से आज हलबा हलबी आदिवासी शक्ति दिवस के ये पावन अवसर में आपके ग्राम सरोली में आके भगवान के गाथा ला गाय के सुने के अवसर हमन ला मिले हे। सबले पहिली आप सब ला आदिवासी दिवस के हार्दिक बधाई। एक बार जोरदार ताली बजा दो। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। और आओ दाई ददा हो, आज आप मन के बीच म पवन मानस परिवार ला कुछ सुनाही, कुछ बताही, अइसे भाव लेके आप मन के बीच म ये आयोजन हो हे। तो हम सबले पहिली आप मन ला निवेदन करना चाहबो कि हम बहुत ज्यादा ज्ञानी नहीं, बल्कि बहुत अभिमानी व्यक्ति हन। ज्ञान कमती, अभिमान ज्यादा हे। जो कुछ भी बताबो, सुनाबो, ते हमर द्वारा बनाए होए शब्द नहीं हे। काबर? हम कोई बड़े पंडित घर के लइका नोहन, कोई विद्वान घर के लइका नोहन, कलार घर के जुच्छा गंवार लइका अन। हमर दाई ददा एक कलम नी पढ़े रिहिस, बिल्कुल अंगूठा छाप रिहिस। अउ फिर भगवान के कथा तो अनंत कथा हे, अपार कथा हे, एमे पार पाना बहुत ही मुश्किल काम हे। एकर सेती कथा ला बताए में कोनो प्रकार के त्रुटि कमी हो जही, ओमे आप मन ला गौर नहीं करना हे, बल्कि समझना हे अपन तरफ से। अउ बोलिए सियापति रामचंद्र की जय। तो आओ, आज आप सबके बीच श्रीमद् रामचरित मानस के वो पावन गाथा, पावन कथा, जेन ला आप मन कई बार सुन चुके हो, पर आज मैं निवेदन करहूं, कथा सुने के जो तरीका हे, वोला पहले समझ लो। कथा कैसे सुनना हे? ऐसे जम्हा जम्हा के नहीं सुनना हे कथा ला। कई झन मन का करथे, सुने बर तो आ हे, लेकिन सब तरीका से बैठे हे ना, अपन अपन ढंग ले। एकर सेती संत मन ह सबके वंदना करे हे। पहिली वंदना तोर करत हंव, अउ मोर हाथ गोड़ के लमैया के। दूसर वंदना तोर करत हंव, अरे खंभा के ओधैया के। अरे तीसरा वंदना तोर करत हंव, अरे ये जतर कतर घुमैया के। अरे चौथा वंदना तोर करत हंव, मोरे आँखी के मुंदैया के। तुमन ला नी कहत हों दाई, तुमन गोड़ ला लमाओ ना, लमाओ। अरे भगवान असन ह तुंहर वंदना करत हे ते दाई, ते सियान आदमी अस, मैं तोला नी कहत हों, ते गोड़ ला लमाए रहे, ते सकेल डरे। एक झन बहिनी खंभा म ओधे रिहिस ते घूंच दिस, सही मुही ल कहत हे दाई कहिके। कते ह उंघात रिहिस तहू मार, आद अइसे करत हे, ई मुही ल कते का देख डरिस वो कहिके। ये तुंहर बात नो हे दाई। पहिली वंदना मैं भगवान विष्णु के करत हों, जे क्षीर सागर में हाथ गोड़ ला लमाए हे। कइसे दादा? बोलिए भगवान विष्णु की जय। खंभा वाले दीदी, तोला लजाए के जरूरत नहीं हे, मैं तोर वंदना नहीं करत हों दीदी। मैं वो भगवान विष्णु जे नरसिंह अवतार में खंभा म रहे रिहिस नहीं दादा। ले बता, मैं सरहा मनखे के वंदना नहीं करों, मैं साक्षात भगवान। तीसर वंदना, जतर कतर घुमैया कोन हे? नारद मुनि। इहां के बात ला उहां, उहां के बात ला उहां लेगे। वो नारद मुनि के वंदना हे। अउ चौथा वंदना, आँखी के मुंदैया कोन हे? भगवान देवाधिदेव महादेव। बोलिए शंकर भगवान की। जय। जे भगवान के कथा ला सुनत सुनत ध्यान में लग जाथे, आँखी बंद कर लेथे दाई, अइसन भगवान के मैं वंदना करे हूँ। बोलिए सियापति रामचंद्र की। जय। तो मैं निवेदन पहिली ये करत हूँ कि कथा सुनहू त बने ध्यान ले सुनहू। संझौती के बेरा होत हे, भड़भड़ ले चल दूहू त नी बनही। ठीक हे, चले एक घा जोरदार ताली बजाओ, बोलिए सियापति रामचंद्र की। जय हो। तो आज हम जेन कथा तुंहर कर रखे बर जात हन, वो कथा हे श्रीमद् रामचरित मानस के तृतीय सोपान, जेन ला गोस्वामी जी महाराज कहिथे अरण्य कांड। अरण्य मने होथे जंगल। तुंहरो डहर ला हमन जंगल कहिथन। अंबागढ़ चौकी क्षेत्र ला, मानपुर मोहला क्षेत्र ला, ये पूरा वनांचल कहलाथे। अउ वनांचल क्षेत्र में आदिवासी भाई बहिनी मन के बहुतायत में निवास हे, अधिक संख्या में। अब आज तुमन हल्बा हल्बी आदिवासी दिवस, अखिल भारतीय हल्बा हल्बी आदिवासी दिवस जेन मनात हो, तेकर तारतम्य में आज ये राम कथा होत हे। तो मैं आज के प्रसंग आपके बीच रखूं। आज के प्रसंग हे श्रीमद् रामचरित मानस अरण्य कांड के दोहा नंबर 4। जहां जहां गोस्वामी जी 4 लिखे हे दोहा, वो विचार करे के लिखे। तुंहरे सही सियान मन कहिथे घला, सुनव चार के, रेंगव विचार के। का करना हे? कोन ह का कहत हे, का नी कहत हे, कहवइया त कुछ भी कहत हे, पर अपन ला धरना अउ चलना कइसे हे? अपन विचार से। बिना विचार के कोई काम नहीं करना। कई बार तुमन धोखा कामे खात हो, जेने अइस जइसने बतइस तेकरे रद्दा म रेंगे ल धर लिन आदमी। तब तो सतगुरु कबीर साहेब ला कहना परिस, ऐसे मति संसार की, जो गाड़र का ठाठ, एक पड़ा जही बाट में, सबै जाही तही बाट। एक झन हा कोनो दूसरा धरम में चल दिस, बता दिस, सही, तुंहरेच घर सही, हमरो घर ओकर बाबू बीमार रिहिस बहिनी, हमन ओदे म गेन तहन उहिचे माड़ गे, ओकर संग ल वो धर लिस। ये नकटा कहानी अउ एमे कोई अंतर नहीं हे। गांव में एक झन नकटा हो गे, अउ नकटा होइस ना त वो सब हाँसे, नकटा कहि कहि के। नकटा उदिम जमइस ददा, ये गांव भर के मन मुहिच ला हाँसथे, त एकर बर मैं गांव भर ला नकटा करहूं तभे मोरो जी जुड़ाही। अइसे कहि के वो नकटा हा, सब मन हा वो नकटा कहि के चिढ़ाए ना, त वो हाँसे। एकर गुन ला तुम जानहू त, का गुन हे तेमे नकटा कहे ना? अरे जे दिन ले मोर नाक कटा हे रे, ते दिन ले भगवान मोर सौंहत दिखथे। ईमान से गा, सौंहत भगवान दिखथे मोला। ओकर बुध में आके एक झन ह अउ नाक कटवा लिस। अब एक दिन देखिस, दू दिन देखिस, चार दिन देखिस, कहाँ भगवान दिखही, वो नकटा भर होइस। हैं? तब ओला पूछथे, "कस जी ते कहे रहे, नाक ल कटवाबे तहन भगवान दिखथे कहिके, मोला त 8 दिन हो गे रे भई नी दिखे।" "कहाँ दिखही? मैं संगवारी बनाए बर तोला कहे रहेंव।" बस अइसने करत करत आधा गांव नकटा हो गे। मोर इशारा समझो हिंदू भाई बहिनी मन, मोर इशारा समझो आदिवासी भाई बहिनी मन। आज अगर नी जागे हो तो समझ लो जिंदगी खराब करत हो, जागो। अरे ये धरती ह सबले पहिली, ये धरती के राजा होय हे आदिवासी ह। ये जमीन के असली मालिक आदिवासी हे। ये जमीन में जतका देवी देवता हे ते आदिवासी के। अउ तुही मन अपने देवी देवता ल छोड़ के कहीं भटक गे हो। त फिर जो तुंहर मन के लिए उपाधि निकाल के रखे हे उत्पाती आदमी मन, ओमे फिर खरा उतरत हो। मैं कहना नहीं चाहूं अपन मुंह से। गोंड़ मन ला का कहिथे? ओकर ओ पार तेला जानथो तुमन, वो तुंहर उपाधि नो हे, वो तुंहर मन के बदनामी हे। एकर सेती वइसन हमन ला बनना नहीं हे, गंवार कहलाना नहीं हे। ये तय कर लो आज। ऐसे ही वनांचल क्षेत्र में अत्रि मुनि कहाँ रहत रहिस हे? चित्रकूट में। अभी जेन पूर्व वक्ता आप मन ला बतात रहिस हे, वो भी अरण्य के, जंगल के ही घटना बतात रहिस हे, जहां सीता माता के पांव में चोंच मारे गिस। भगवान ला दर्शन करे के बजाय प्रदर्शन ला महत्व दे दिस। भगवान ला हमला दर्शन से मतलब हे कि प्रदर्शन से? ओकर ठीक बाद के कथा में चयन करे हंव, जेकर नाम हे सती अनसुईया के कथा। बोलिए सती अनसुईया मैया की। और गोस्वामी जी महाराज बहुत बढ़िया बात लिखिन, अनसुईया के पद गही सीता, मिली बहोरी सुशील विनीता। ऋषि पत्नी मन सुख अधिकाई, आशीष देई निकट बैठाई, आशीष देई निकट बैठाई। बोलिए सियापति रामचंद्र की जय। मानस के प्रेमी श्रोता समाज, आज हम चर्चा करत हन अनसुईया के। अनसुईया कोन हे? जानथो दाई हो, अनसुईया कोन हे? हैं? सती अनसुईया नारी जात के गौरव आय अनसुईया। अनसुईया के कथा हर नारी ला, हर बेटी ला, हर बहिनी ला बहुत गौर से सुनना चाहिए। एकर पति के नाम रहिसे अत्रि। कभू ये बात ला समझे के कोशिश करे हो? आज तक के जतका माई लोगन के जन्म धरे हो, तुंहर मन के नाम ह तुंहर पति के द्वारा चलथे। काकर द्वारा चलथे माई लोगन के नाम ह? ओकर पति के कर्म क्षेत्र से चलथे। जइसे डॉक्टर के बाई ला का कहे जाही? डॉक्टरीन। मास्टर के बाई ला मास्टरीन, सरपंच के बाई ला सरपंचनीन। काकर द्वारा चलत हे नाम हा? हमर घर के बाई ल कोनो नी कहे, वो टीकाकार के बाई हे, टीकाकारनीन कहिके। हैं? उसने कही डारही हो, नी कहे। कहूं कहूं कर पहुंचाथे खेत खार में, तब हमर गांव टीकाकार के बाई अइसे कहि दी, पर फिट नहीं होत, कइसे नहीं का। पर यहां आप मन ला देखना ये हे, गांव में तुंहरो कई झन अइसन माई लोगन हे। अब उल्टा सोच के देखो, बाई ह डॉक्टरीन रही ना, तेकर बाबा ल कोई डॉक्टर नहीं कहे, डिफाल्टर कहे। वो कहीं नहीं करे, ओकर बाई डॉक्टरीन हे, डिफाल्टर हे। बाई मास्टरीन हे, तेकर आदमी ल कोई मास्टर नहीं कहे। हाँ, एक ठन नवा बात ले बता दे रहा, अभी गांव गांव में माई लोगन मन सरपंच बन गए हे। त अभी अभी मैं देखत हूं त सरपंच ओकर बाई बने हे, अब बाबा जात ला सरपंच कहिथे। इही एक ठन नवा लगथे मोला भाई। सरपंच कोन बने रथे? माई लोगन। अउ गांव भर के मन सरपंच कोन ला कहिथे? मावा लोगन ला। अच्छा हे। पर यहां रामायण में देखो, पति के कारण नाम नहीं चले, बल्कि पत्नी के कारण अत्रि के नाम चल गे। बोलिए माता अनसुईया की। दीदी हो, तुमन ला लगथे कि बेटी जात हा बहुत हल्का हे, बेटी जनम हा बेकार हे, लेकिन बेटी जनम सही जनम अउ डबल मिलने वाला नहीं हे। बात ला जानो, काबर? अरे एक नारी हे सती अनसुईया, अउ ब्रह्मा विष्णु ल बेटा बनाय, सात धार के गोरस पिया के, लक्ष्मी उमा ल बहू बनाय। काला बतावंव मैं नारी महिमा, अरे देवता घलो नहीं पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। ये उही सती अनसुईया हे, जेला नारद जी जाके बता दिस तीनों देवी करा के पृथ्वी लोक में एक नारी हे, जे अपार सती हे। अउ तीनों मैया मन ब्रह्मानी, लक्ष्मी, पार्वती, ये तीनों झन मन भगवान मन ला परीक्षा ले बर भेजिन। अब परीक्षा कालीन अपने मन परीक्षा दे डरिन। नान नान लइका बना के अपन बेटा बना लिस। अब दाई मन सोच लो, जेन भी आदमी एक बार काकरो बेटा बने के इच्छा जाहिर कर दिस, या महतारी मन कोनो ल देख के एक बार मोर बेटा बन जातिस कहिके सोच लिस, पक्का जान ले ओला एक बार ओकर बेटा बनना पड़ही। उही मन बाद में मुनि के रूप में अवतार धरिन। भृगु, चंद्रमा और दत्तात्रेय के रूप में उही मन अउ जनम धरिन। नारी के महिमा अपार महिमा हे, पर मैं जेन बात बताना चाहत हूं वो एकर ले बहुत हटके हे। का अनसुईया कोन हे? जतका इहां बइठे हो बेटी, बहिनी, महतारी, वो सब झन मन अनसुईया हो। अई, हमन तो कहींच नी करे हन दई, अइसे कहत हो। अनसुईया काला कहे जाथे? एला दोनों अलग-अलग करो बेटी हो, पढ़इया लइका मन ला मैं बताना चाहत हूं। अनु, धन, सुईया, का बनिस? अनसुईया। अनु मने छोटे, अनु मने छोटे, सुईया मने सुई। समझ आगे नहीं? छोटे वाले सुई कोन हे? ये जतका बेटी बइठे ते मन छोटे वाले सुई। अब वो डहर ला देखो, कुर्सी वाले मन ला, पाछू डहर वाले मन ला, जे मन अभी दूरिहा में हे। एक जन परिवार हे, हर परिवार ह दर्जी के दुकान हे दाई। काय? हर परिवार ह दर्जी के दुकान हे, अउ दर्जी के दुकान में दू सामान आप ला जरूर मिलही। ददा मन ध्यान ले सुनो, दू सामान जरूर मिलही। पहला नंबर में कैंची, दूसरा नंबर में सुई। बिना सुई अउ कैंची के दर्जी के दुकान चल जाही वो? बस ठीक अइसने बिना बेटी अउ बिना बेटा के परिवार नइ चले दाई ददा हो। त जतका हमन बेटा जात हन ना, ते मन कैंची अन। जतका बेटी जात हो ना, ते मन सब छोटे वाले सूजी हो। काकर कीमत ज्यादा हे वो? तुम्हर गांव में कैंची ज्यादा कीमत हे कि सूजी ह? हैं? तुम्हर गांव डहर सूजी ज्यादा महंगा मिलथे त कैंची हो? एक बार ताली बजाओ, कैंची कहत भैया मन। पर काम कोन ह ज्यादा बेहतर करथे, कैंची ह कि सूजी ह? भले मोल में कैंची के कीमत हा हवे, अभी मैं काली लेके ला हूं हमर घर नोनी बर 300 रुपया। अच्छा कैंची अभी आए हे। अउ सूजी के कीमत हे महज 5 रुपया। सही आय कि नहीं? माना कि बेटा मन के कीमत ह 100 गुना ऊपर हे। माना बेटा के कीमत ह 100 गुना ऊपर हे, लेकिन काम बेटी के बरोबर बेटा मन कभू नहीं करे। हम जतेक बेटा होएन, महू शामिल हों दाई ओमे। हमर काम हे चानी चानी करना। खेत कटागे चानी चानी, घर कटागे चानी चानी, दाई ददा कटागे चानी चानी, भाई भाई होगेन चानी चानी। हमन आन कैंची, जे केवल काटे अउ बांटे के काम करेन। एक उदाहरण सुन लो, सेठ के दुकान में जाओ अउ दुकान ले 1000 रुपया मीटर के कपड़ा लाओ, एक आध कन के कहात नहीं हूं मैं, अउ घर में ला के उही कैंची में चानी चानी ओला कतर दे। ओकर बाद ओला कोनो ल तेहा 5 रुपया म ले ले कहिबे त लिही? एला हम का करबो, फरिया बन गे हो। का बन गे दाई? कोई लिही 5 रुपया में? ओला बताबे भाई, अभीच ला हों जी मैं हा, 1000 रुपया मीटर के कपड़ा हे। पर वो का कही, 5000 के होही तभो कोई मतलब के नहीं हे। लेकिन उहीच कपड़ा हे दाई, जे चानी चानी हो हे, उही कपड़ा ला 5 रुपया के सूजी हा, 5 रुपया के धागा ल धर के कोई रेंग तो दिस ओकरे ऊपर में, वो 1000 वाले हा 10,000 के हो जाही। बेटी के काम हे परिवार ला जोड़ना। बेटी के काम का हे? जइसे सूजी हा धागा सन में मिलके एक दूसर ले जोड़ के ओला बड़ा मूल्यवान बना देथे बेटी। बस परिवार के आज कीमत हे बेटी, समाज के आज कीमत हे, त तुहर बदौलत हे, हमर बदौलत नहीं हे। पर अइसे नहीं हे कि जेमन ला जोड़े ला आथे, तेमन ला खोले ल नहीं आय, नहीं। कपड़ा हा कोनो सिलागे, सिलागे, त ओला खोले बर कैंची नहीं खोले, वो सूजीच हा खोलथे। ददा मन ध्यान दो, कोन हा खोलथे? जेला जोड़े ल आथे, तिही ल तोड़े ल घलोक आ जाथे। ये दुनिया में अइसन अइसन माई लोगन हे, तुमन ल नहीं कहत, जेकर बसे बुसाए घर हे, ओला भी उजाड़े में कोई कसर बाकी नहीं रखे। का चीज बर? पहिली के सियान मन नाचा म बने एक सुंदर गाना गाय, तुमन ध्यान से सुनो। अइसो मत में सबो के बनथे, अउ बिम्मत में सिराथे या, जाथे का बिगाड़ुक मन के बनत ला टोराथे या। बने बने कोई सास अउ बहू ल बनत देख डरिस, त ओकर आँखी में पटपटी छा जथे। अई, हमर घर के बहू हा हमर संग सोज नी गोठियाय दई, आदे मन एके संग खेत जात हे, एके संग पानी भरत हे, एके संग भात साग रांधत हे, त लिगरी लगा के ओकर घर ला तोड़ा भी देथे। वो कोन हे? वो कोन हे वो? उही सूजी हे। मैं उदाहरण देहूं तेला समझ लो, जे सिला जाय रथे, तेला हेरे के भी अगर काम करथे, त मोर हाथ जोड़ के विनती हे बेटी हो, ये कहानी ल केवल सुनो भर झन, अपन आत्मा म उतारो कि मैं कइसन वाले सूजी बनने वाला हूं। जब रेंगना त धागा धर के रेंगना, बिना धागा कोई रेंग दी त छेदा बेधा कर दी। मानव समाज के लोग बेटी ला कमजोर माने हे। मानव ये समाज बेटी ला कमजोर माने हे। पर याद रखो, टेलर के दुकान के मैं महिमा बताहूं। टेलर हा कैंची ला कभू थैली म धर के रेंगे हे वा? ओला भुइयां म मड़ाए रथे, भुइयां में। ओला कई घांव खुदेलही, कई घांव लात खाही, लेकिन सूजी ला कभू टेलर ह पांव म खुंदे हे का? भुइयां म मड़ाए हे का? हमर घर नोनी एक दिन मोला कहाथे, "पापा, ते रामायण में जाथस अउ बताथस सब ला बेटी बेटा म अंतर नहीं है, लेकिन तुमन तो हमर घर भेदभाव करथो," कहाथे। तहू मन कहिथो, मैं तुंहर चाल ला जानत हों तब बतात हों। तुंहर समझ हरे वो हा, तुंहर समझ हे कि भैया मन ला कहीं नहीं कहय, हमन कहूं कर जाबो कहिथन त हमर बर ब्रेक लगा हे, कहिथो नहीं? हाँ, मैं बिल्कुल जानत हों बेटी, मोरे घर के बेटी हो तहू मन। आज वाकई में सब घर के नियम ला समझो। 10 साल के बेटी, सुन लेव, 10 साल के बेटी हा कहूं करा जाहूं पापा कहि दिस, के कहूं कर जाहूं माँ कहि दिस, त माँ कर कही ना, त तोर पापा जानही बेटी, मैं नहीं जानों कही। बराबर बतात हों नहीं? अब ले दे के तो थर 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 पापा के नाम सुनिस ते ओकर दिमाग अइसने, कोन जाने पापा का कहिन, का कही। फिर भी हिम्मत करके कही, "पापा।" "काय बेटी?" "एक बात कहंव पापा?" "त काय ले न, बोल ना वो, काय?" "वाह, तहन ते खिसियाबे।" "अरे नहीं खिसियांव वो, ले न बोल ना काय तेला।" "त हमन ना, हमर सहेली मन सन ना पापा, पिकनिक में," ते जानत हो तो। या। ये बेटी मन के इतना सुकोमल बात, मैं तो याद करके मोर आंखी म आंसू आथे। महज 10 साल के बेटी जब कहूं कर जाहूं कहिथे, त ई दाई ददा मन वो बेटी ल 10 ठन सवाल करथे, 10 ठन। कहां जाबे, काबर जाबे, काकर संग जाबे, कामे जाबे, के बजे जाबे अउ के बजे आबे? ये बेटी बर हे, ये सवाल हे। लेकिन उही घर में जवान बेटा हे, जेकर करा 1.5 लाख के बाइक, 30,000 के मोबाइल, जेब में 1000-2000 पैसा धर के वो जवान लड़का निकलथे। भगवान ना करे काकरो घर इसने बेटा पैदा करे, रात के 12 बजे, 1 बजे हालत डोलत आथे। पर का मैं पूछना चाहत हों दाई ददा मन ला, तुंहर मन के मुंह म के ठन लाड़ू रहिथे कि अपन बेटा ले एक शब्द नहीं बोल सको? गलत कहाथंव बेटी? ये आय हमर परिवार के ढांचा, ये आय हमर परिवार के ढांचा। एकर सेती आज समाज में जतेक उपद्रव होत हे, ओकर जिम्मेदार कोन हे? हम माँ बाप। जतके अपन बेटी बर तुमन सवाल रखे हो, ओकर आधा सवाल तो अपन बेटा ल करो। बेटा शराबी होय से बच जही। पहिली दिन दारू पी के आथे कोई भी बेटा, का वो जनम धरे ते दिन के नी पिए? पहिली दिन ही ओकर गाल में एक तमाचा मार के वो जिंदगी भर याद रहे, अउ नहीं त उही दिन ओला घर से बाहर निकाल दे। नहीं चाहिए बेटा तोर जैसे। मैं रे पागल, जेन प्रसव के पीड़ा सहे हों, वो जिंदगी भर दुख सहे बर नहीं। मैं सपना देखे हों कि मोर बेटा होही, ते मोला दूध के खीर खवाही, तब मैं तोला चीर के बियाहों रे। आज बेटा मन दाई के छाती ला छन्नी छन्नी कर दे हे, ददा ला मरे बर मजबूर कर दे हे। धिक्कार हे अइसन औलाद ला, जेन माँ बाप के नाम रोशन करे ल छोड़ के नाली म पड़े हे। जिम्मेदार कोई नहीं हे दाई, जिम्मेदार तुम अउ हम हन। बेटा ल हम एक शब्द नहीं बोल सकत हन। मोर हाथ जोड़ के विनती हे। हमरो घर नोनी मोला एक दिन अइसने किहिस, "भैया जिहां पाथे तिहां जाथे, अब मैं कहूं कर जाथंव, त मोर बर ब्रेक लग जाथे।" मैं केहेंव, "बेटी सुन।" एक दिन ओला धर के ले गेंव लोहा के दुकान, अउ लोहा के दुकान में देखाएंव, "बेटी देख, ये दे, ये लोहा कते कर परे हे, तेला देख बेटी।" तुंहरो मन घर लोहा हे दाई, कते मन ह अपन घर के लोहा ल संदूक में धर के राखे हो? लोहा ल एकाध कुंटल संदूक में राखे हो? कोई नहीं रखे हे। सोनार के दुकान ले गेंव, "बेटी एको ठन सोना बहिरी पार परे हे, देख तो, वो बीन के लेगबो," केहेंव। कहूं कर दाई, नानुक फुली हे नाक के, ओला भी दाई मन तिजौरी में भर के रखे हो कि नहीं रखे हो? कीमत भले ओकर 500 होही, लेकिन 50,000 के लोहा बहिरी में पड़े हे, अब 500 के सोना ह तिजौरी में रखा हे, जतन के रखा हे। केहेंव बेटी ते सोना अस मोर, जतका बेटी हो, तुमन सब सोना हो बेटी, तुमन ला हम खोना नहीं चाहत हन। अब ये जतका बेटा हे, ये सब लोहा हे, ये मन ला कोनो हा संभालना नहीं चाहत हे। बेटी अगर पढ़े बर गे हे, आए में कोई 1 घंटा देरी हो गे, त हम चार झन नहीं, दसों झन कर फोन लगाबो, कहाँ गिसे,